جلسې په اړه خبره کوو. ابل وزیما دلته یو جلسه شوې ده او د دې ملک وزیر اعظم راغلی و، که جعلي دی، نقلي دی، سلیکټډ دی، څوک ته میراوس وایي، څوک ته څه وایي، څوک ته څه وایي، خو د وزیر اعظم په کرسۍ ناست هغه هم دلته راغلی و، په دې ګراسي ګراونډ کې جلسه کړې. بیا زمونږ لیډرشپ چې دی د انجینیر صاحب ته یې فون وکړ چې کوم ځای ته دا جعلي تللی دی، تاسو دا جلسه مخکې مونږ د فضاګټ وې، اوس ګراسي ګراونډ کې ده، تاسو علم کې وایي. نو هغه لیډرشپ وایي چې کوم ځای ته چې دا جعلي سړی راغلی دی نو هم په دغه ځای کې به مونږ جلسه کوو. انجینیر صاحب ته یې فون وکړو او په دې وجه یې وکړو چې انجینیر صاحب د دې جواب ورکولی شي او انجینیر صاحب په دې بنیاد ورکولی شي چې د هغه په شا باندې ستاسو سپورټ. نو موږ دا چیلنج قبول کړو چې بالکل ټیک ده. او بله ورځ یو سړی د کرایا یو ټټو دی، شهباز ګل نوم یې دی، کیدای شي تاسو چا اورېدلی، په کرایا یې راوستی یې بار نه. هغه سړي کله چې په دې ګراسي ګراونډ کې د عمران جلسه وشوه نو هغه یو ټویټ ورکړی. په هغه ټویټ کې ورکړي وو چې عمران خلاف خلک راوتلی دی اپوزیشن، خو دا یو ممبر د حلقې جلسه ده او هغه تاسو وګورئ چې څومره خلک دی پکې. چونکې هغه سړی چې دی هغه څنګه تاسو ته ما وویل چې د کرایا ټټو دی، د بهر نه یې راوستی، هغه ته د دې ځای د حالاتو پته نشته. اذان وي صبر دا د ولاړ چې زما تقریر مخې ته ما وروي په دې خبره څه چې دوی کار دغه دی. ټیک دی ټیک دی. आवाज आउँ तर सियासीमा ما خبره کوله د تیر د هغه میراوس د جلسې په حواله. نو هغه یو سړي ورکړي چې دا د یو ممبر د حلقې پروګرام دی، څومره خلک دی. چونکې هغه سړی د بهر نه راغلی او هغه ته حقیقت معلوم نه دی، نو د هغه د معلوماتو اضافې دپاره زه دا ووایم چې په دې ملکنډ ډویژن کې वो MNAs دی د PTI، په دې ملکنډ ډویژن کې 24 MPAs دی د PTI، په دې ملکنډ ډویژن کې وزیر اعظم د PTI دی، دلته کنزل الله چې ساتلې برباد الله یو وفاقي وزیر هم دلته شته، دلته یو درجن صوبایي وزیران هم شته. او د هغې باوجود چې هغه پنډال مونږ کوم کتلی و او تاسو به مو لیدلي په دې جلسه کې پته لګي چې کوم خلک د زړه نه راغلي او کوم خلک چا په زور راوستل.
कम से सरकारी खलक नास्तु कम पुलिस पे सेवल कपड़ों की कम द टीमें एलेकारू कम द रेस्क्यू एलेकारू तासु बकतनी चे पास ना खबर के दा नो लान दिन पर रिस्पांस न रहता चा बलास न टपाओ चा जवाब न अर्काओ ताकि बुनियादी वजह चा खलक दजरन न उतरी सरकारी खलकू और आग सरकारी खलकों पति दुकान की सौदा की रकम के चे माता को रकम की चित चीनियाले लाड़ा बच्चे चीज़ पति के सरकारी सड़े माली पक्कम दुकान की चित्तौड़ाले और कीमत इटा बच्चे दे पति के सरकार सड़े माली पक्कम दुकान के चित्त सब्जियां ली तो आग सरकारी सड़े में पागी क्या ली दत्ते लियाकत खान खबरों के भी सब मरीज़ में दवाएं निगरानी से ली तो पक्कम दुकान के चित्त दवाइयां ली आगा दुकान के सरकारी सड़े में दवाइयां ली ये चौबाड़ी वाला पके माखली तो जका खलक चुआ सरकारी खलक नास दू और आवाम पागी के नो खदागदा इजाफे द पर मालूमात हो चेदलती द दुमरा मैंडेट बावजूद सरकारी खलक नास दे कैंपेन चलाओ परुंदे अभी बदिशा से पजे के प्रोग्राम हो न जमंग यो मरगरी हुई चे जमंगा खल को ले पैसे वर कवले दिहाड़ी वर कवले विचराश न माह तवे खल को खल पजे दे वो द कमिश्नर आगा ऑपरेटर खलक मेला अव्वल द मेंबरान कम एमएनएज एमपीएस ची न पागा एमएनएज लिस्ट की जमवा न जमा आगा ऑपरेटर मेला उकलमा न माह तेवी चे बलरोज तकबल चौक रावले के चौक नुमाइंदा रावले के कमिश्नर से मीटिंग तो बा इस बारा के वेदती इमरान राजी नुमाया का नासुर न हम इस्लामाबाद की साइड भी नगद दौलत कर चले रहा तो क्या ये बात हुई जी हर डॉक्टर से गलत छुमा और पगलते इस्ता नंबर न मिलाओ शो तो आगे सरकारी खलक टोल लग गया आगे सरकारी खल को खुद आगा लेकारूं राउस्ती और जलसे तो सुकतले जाए सब प्रोग्राम और संघर्ष हो खबर आया खबर को वज़ीर आज़म से जमावी कार संगलाल की कुर्सी तौरस खन्नास को कुर्सी चिदे आगे तो वज़ीर आज़म कुर्सी वज़ीर आज़म चिदे दे मुल्क खजाने चाबियानी आगे दे मुल्क खजाने इख्तियार दे वज़ीर आज़म से सदा तपोस को चिदती अपलोजी द मुल्क वज़ीर आज़म रागले और तत्ती होता जमंगा वज़ीर आलाम नास्ते जमंगा जलता पर दर्जन वज़ीरानुम नास्ती वफाकी वज़ीरुम दे सुबाई वज़ीरानुम नास्ती न चाहता जुरत करले चिदागा ने से मुतालिबा करला लका पदे स्वाद की या पदे मलाकंड विजन के दत्ते दशा को और पयो नेहरू न बेके जरूरत नहीं इच्छा मुतालिबा न लगा तासो और दिल्ली इच्छा मुतालिबा करला चाची तकरीर कर ले न आगा वज़ीर आज़म ते पालिश लगो चा दाने दी वेल जमा खल को तो पकार दी जमा खल को तकलीफ दे जमा खल को तो मसाइल दी दैच चाने दी नतीजा मुतालिबा करला और ना आगा वज़ीर आज़म ददी पूरा डिवीजन न पारा यो प्रोजेक्ट ऐलान न कर कड़े दे कर सिर्फ और सिर्फ कम ची चौका लमक की बदे कंटेनर बागा वलाड़ो कंजल बे कवल आग कंजली कर लिया वापस तले नजदायम के खुदे बेड़ा चपका दा कंजल बता इस्लामाबाद न कड़ियो दत्ते करोड़ों रुपए दे खर्चा करे हुकूमत पर खजाना दे बोझ रहा वस्तु और इच्छे दे खल को लवाना करते चाह होते दे ना ऐलान कर ले तदी मुकाबला के कलक सोच पे मखाबत की बदतमीज को कर इंसाना ने उमन कर और इंसाना चीज़ देता अशरफुल मखलूक़ात टोल मखलूक के मुंगा वारे इंसाना और जो वारे की यो सिफत दाम दे सके कि मखाबत की बदतमीज को पर 2016 की मंगम वज़ीर आज़म राउस्ते देख राशि ग्राउंड नवाज शरीफ से राउस्ते तास्ता बयादी मंच वज़ीर आज़म राउस्ते हो तो आगा वज़ीर आज़म ने दलती मंगो लोईशे प्रोजेक्ट ये डिवीजन न पारा गस्ती मंगत दलती रूबरू बशकल के प्रोजेक्ट सागस्ती मंगत दलती स्टेशनों बशकल के प्रोजेक्ट सागस्ती मंगत दलती बचकदारा की 220 के स्टेशन जो खड़े हैं एयरपुल रूपो दे
کنن تا ته ولټیج مسله نشتی او نن تا ته لوډ شیډینګ نشتی نو هغه وزیر اعظم صاحب دا پروجیکټ موږ راغسته موږ ته دلته هسپتال جوړ کړل کډنی هسپتال چې 102 ارب روپو پروجیکټ تاسو به یې نه پدې منګلور کې کوم هسپتال له موږ ته هغه غسته موږ ته دلته د زنانو یونیورسيټي غسته ده موږ ته دلته مختلف ځایونو کې کیمپس غسته دي موږ ته مختلف کارونه د سواد لپاره غسته د دې ډیویژن لپاره غسته او بل ورځ چې راغله ده بغیر د کنزلو نه پولیس کار نه دی دا فرق والی دی چې کم خلک د دې ځای نمائندگان دي هغه الیکټډ خلک نه دي جعلي دي سلیکټډ خلک دي هغه ته دا احساس نشته چې زمونږ د خلکو څه تکلیف دی زمونږ د خلکو څه مسایل دي لنډ مثال تاسو لا کوم تاسو دې کلی یو امینه دې موږ سره تاسو د کلام د تاسو ځای دغه ته په دې روډ باندې پلونه دي دولستی کلستی محمد علي شاه زودي 27 پلونه زودي کله چې د حکومت راغله باغی کار شروع او هغه وزیر چې د مواصلات هغه د دې ځای هغه ساتل اسله ده هغه له تبکی ورکی چې سیټ پته کنسل کړي سیټ پته هر عزتدار سره چې هغه عزت کوي سیټ پته عزتمن سره چې هغه بس پکای ستابل کار نشتی دا هغه پلان نه مو قرآن پراته پرچانه دا کړي دلته زو سره ما په دې ځای کې ولې اتنو مې عالمگنج کې سریشه ده ناظم شبلاناس تاسو هغه کډیواله پول شي وزیر د دې ځای دا جرأت یې ونه کړ چې تاسو ته هغه پول چې هغه ته جوړ ست کنځلو په اړه راغلی ولې راغلی هغه سوچ هغه ته خلک بیوقوف کړي چې دا خلک چې دې په کار ووټ نه ورکړي دا خلک په خدمت باندې ووټ نه ورکړي دا خلک د کار ملګری نه دي دا خلک چې دي دا صرف او صرف په دروغو پسې روان دي او ځکه په نو زه به دروغ وي ظاهران دي خبره په ورځ باندې دوه جلسې وي ما په دې سوشل میډیا کتل یو د یو کس ته بیا ولي شاه صاحب کې یو د سپین خان جلسه وا یو د سپین چک جلسه وا سپین چک پیژنې سپین چک پیژنې کنه یہ پورے کې یو د سپین چک جلسه وا یو د سپین خان وا د سپین خان په جلسه کې د سواد خلق او عوام په نشاط چوک او د سپین چک په جلسه کې هغه سرکاري خلق ناس نو سرکاري خلق د شي نشي غوښته سرکار نوکران دي او څه ویلې نشي چې موږ د سپکار دي د ځکه هغه څه نه دي ورکړي دلته زما په خیال د نن یو نیم کال مخکې زم پروګرام په دې بابو کې او دې بل د امانه یو مطالبه وکړه د ناس ته چې دا روډ چې دی کم ستاسو دا روډ چې دی زمام روډ دی کم د فازاخیل نه شانګلی دا روډ چې دا روډ چې دی نو دا خراب شوی دی په دې کار کول غواړي نو زه کمیټې چربینې ما نو ما په هغه ځای کې اعلان وکړ او تاسو ګورئ چې په دې کار اوس کېږي که پې نه کېږي تارکول پې روان دي که نه دي پې روان زه په اپوزیشن کې یم خو کمیټي ما سره ده نو هغه کمیټۍ والا نه ما تپوس وکړه چیرمین نه چې تا سره څه پیسې شته نو هغه وایي په مینټیننس کې موږ سره 2 کروڑه شته ما یې دا ډایرکټ دی نه ورکړه په هغې تارکول روان دي الله احسان بد طرف ته که دا وزیر دی که وزیر اعلی دی که څومره خلک دی د 2 فوټو کاري نشته صاحب د انجینیر صاحب هغه کارونو ته راځي او بورډونه تختې لګي بل هېڅ شی نشته دا هغه بار دی بل د هغه سیم بار دی تاسو هغه مینې صاحب مې ماته ګیله وکړه
विजयार डॉक्टर साहब तदले नो माता बनी बके कम से कम वैल्यू नो माइता तो मिसंग मिस्ता के लाभ जमा प्रोग्राम तो बके संग रातले तो ये कार दा खबर दा बबर जिले वे दा फकम शिकी भी शामिल कर दुबई हुकूमत की थे हुकूमत की थे या तो मेंबर है अतः माता दा कारवाई नो आगा गरीबों मुझे यार दा कम टाइप खालक चिदे पीटीआई वाला दा कार वाला नहीं दुनिया सरकार की से बगैर कंजर ने दुबल कार नहीं जरा जमदी जलसे पाला खबर को कि 13 तारीख बने ग्रासी ग्राउंड के जो जलसे दा चैलेंज मंगा अगस्ते दे तो दा द मरकजी लीडरशिप चे दे वो इंजीनियर से कविल इंजीनियर से कबूल करे चे नो स्टास पहुंचे कबूल करे पता से इत्तेमाद जिदा खलक पर अजीम इंशाअल्लाह जब परुंदे क्रासी ग्राउंड तले मन माना मीडिया वाला तपोसो जदे जलसी बारा के इस ख्याल ले दोबारे कल छे द पीटीआई जलसवा दोवा ग्राउंड निमकड़े होता सब तस्वीर निरले स्टेज लगावले और माखे तो बलजे की नीम ग्राउंड के प्रेस है खाली और नीम ग्राउंड की जलसा कवर दोबारे मंगा ग्राउंड हमने नीमू इंशाअल्लाह और जरा चैलेंज और कौन सी रोडू ने बहुत शर्म टकी हो तो मलाकंड डिवीजन पर तारीख की वजह से चतमीज की और जवाली में जज़कवे दा खलक कम चीज़ सेलेक्टेड की दा मंसर नहीं थी पीटीआई की वो आवाम चीज़ी नतीजे खलक चीज़ी नतीजे खलक मंसर दे आगे जमंगे यकीन दे और खलक पर अज़ीज़ ओरिजिनल खलक पर अज़ीज़ इंशाअल्लाह तो सरकार भी यो सड़े नहीं दा खलक पर अज़ीज़ वाले पर अज़ीज़ ती खलक तो एहसास थे कि तब आखाम कोर्ट तज़ीन से की वक्ती मां खबर उकड़ा कि तब कोर्ट तज़ीन तो चीनी पचवाले मक्की बजे पचवाग तो उड़ो पचवाले मक्की बजे पचवाग तो सब्जी पचवाले मक्की बजे पचवाग तो सिलेंडर पचवाले मक्की बजे पचवाग तासर बिजली बिल छिदे आगता बसी चोरा जी पुखाबर बसी चोरा ता दवायानी पुखाबर दी चोमरा पैसों में आगस्ती और नन्हे पचवाग दा एहसास दे खल्क सरद दा ठीक खबर है तब्दीली रागले दा इमरान चिवे तब्दीली रावलू तब्दीली रागले दा बाकी औजे के मां यो फ्लेक्स लीदले बागे मने चाली कलियो che vote for change vote work के तब्दीली दा पारा और change इस वर्क करू change for better खतर तब्दीली दा पारा तब्दीली रावले जे खतर तरा इमरान खान तब्दीली रावस्ते दा वो त्यारी ते मन बेली शाते बेली तनजुल ते बेली तो ये खल्क ने रोजगार आगस्ते दे तो ये खल्क ने पति खल्क महंगाई रावस्ते दा नो तनजुल तरफ तो तब्दीली रागले दा बुखारा सेनवा वजोर पाकिस्तान के दा सेनवा तुम चेनंदा दत्तचा खबर दीजिए क्यों कदा बरूनु मावेली हो पदे अल पूरे की जमंगा प्रोग्राम आई कि मैं मेलू वहां बखैर दी वकील से वो एक चाहोगे ट्रम्प तुझी करे हो अच्छा होगा तो मां बंदोबस्त वेली चिपति दुनिया के योत्री ना अहला सरबराहान नागली ना अहला ना लायका पलीद बेकार अय्याव दाम दिखे सदरो ट्रम्प हो याव दा मोदी दे इंडिया वाला अय्याव दा देसी ट्रम्प ते पमाता चे मसलत तो अपना वजीर अमेरिकी ट्रम्प पहले वो जनवरी की इंशाअल्लाह इस्तासो सपोर्टी तो पर जनवरी के बती देसी ट्रम्प नाम धमकेगा इंशाअल्लाह ये वो तो नहीं इंशाअल्लाह उस पर आग सिलसिले की जब प्रोग्राम नरवान ददाती एहसान पदे मको जे दामंग राजू माता स्टाफ राजू इंजीनियर साहब राजू गद्दार राजू दागदे सुनो में सरदार खान राजू जान न पार रोजे जान न पार रोजे और जान न सोच गए जे नन्न तरीका लमकी पदे मुल्क से पोजीशन और नन से पोजीशन नन्न तरीका लमकी
چې تا و 15000 روپۍ په جیب کې کېښودې او مارکیټ ته به لاړې ته و پیسه راوړه او نن چې دی 15000 روپۍ ته په جیب کې کېږدې مارکیټ ته لاړ شي تا ته پیسه میلاوي دا خو هر سړی شي که هر سړي ضرورت دی نو د ځان دپاره پکار ده چې په دې 13 تاریخ تاسو راوځئ او دا موږ چیلنج ځکه ورکړ دی چې دلته دغه سلیکټډ دغه میرا اوس راغلی میرا اوس نوم لا پرون دی محمد علي شاه د عمران لا دغه میرا اوس راغلی و نو موږ د دې ځای نه وتښیو د دې سوات ته چې دلته وزیر اعلی هم ستا دی دلته ایم این ایز هم ستا دي دلته وزیران هم ستا دي دلته ایم پی ایز هم ستا دي او دې خلکو ته مسترد کړي انشاءالله په 13 تاریخ به مسترد کوو انشاءالله او دا به ټول پاکستان ته مونږ ښیو انشاءالله چې تاسو ابدرو جلسه کړو او مونږ کوو په دې کې څو فرق دی هغه به څه نه پته لګي یو تاسو داسې کار وکړئ زه راځم دې غرض خبرو تاسو نه پکار راځي چې نن نه تاسو واپس لاړ شئ دا یو سیستم شروع شوی دی د جلسې تیاري مونږ کوو پکار دا چې تاسو خپل یونین کونسل کې سبا میټینګ وکړئ او خپل یونین کونسل کې چې میټینګ وکړئ د دې ګولا ته رپورټ ورکړئ چې زمونږ د یونین کونسل نه به دومره ګاډي دومره خلک به راځي بیا تاسو لاندې لاړ شئ ویلیج کونسل